देखो पिला माने द्विघात समीकरण बा क्वाड्रेटिक इक्वेशन रो आ गोटे क्वेश्चन नै के आछि कोन से क्वेश्चन देखो 2x² + 2x + 6 = 0 से कहउछि क्वेश्चन फाइंड द डिस्क्रिमिनेंट एंड आल्सो फाइंड द नेचर ऑफ रूट्स माने समीकरण रो प्रभेदक और मूलद्वय रो स्वरूप निर्णय करो बोली कहउछि। तो देखो फर्स्ट हमर इक्वेशन दैछि 2x² + 2x + 6 माने a होउछि केते 2 b होउछि 2 c होउछि 6 हला। डिस्क्रिमिनेंट माने कोन d d रो फार्मूला होउछि b² - 4ac ए फार्मूला रे हमें कोन बाहर करिया डिस्क्रिमिनेंट बा प्रभेदक निर्णय करिवा। तो देखो b² माने 2 रो स्क्वायर - 4 * a माने 2 c माने होउछि 6। एबे देखो 2 रो स्क्वायर केते 4 - 6 2 जा केते 12 12 * 4 होउछि 48। तो 4 - 48 होउछि -44। तो d रो वैल्यू एठी आसिला हमर केते -44 बा डिस्क्रिमिनेंट बा प्रभेदक आसिला केते -44। हेले आउरी मध्ये कोन बाहर करिया ना नेचर ऑफ रूट्स बा स्वरूप निर्णय करिवा। स्वरूप कोन हबो एठी ना d < 0 काहेकि ना -44 आसी सेति भाई d < 0 हबो। ले d < 0 हेले कोन हबो एटा अवास्तव हबो अवास्तव बा इमेजिनरी बोली कहबाको बुझला।